मैया खाती गहना गढ़वले बानी, हीरा मोती ओह में मढ़वले बानी। पेन्हाइबू अपने हाथे, सातो बहिना एके साथे जुटल बड़ी। हर कैसे तू नथिया मढ़ले रे सोनारा, टूटल त मैया हमार रूसल बाड़ी। कैसे तू नथिया मढ़ले रे सोनारा, टूटल त मैया हमार रूसल बाड़ी। देखिए, आप सबसे एक ही अपेक्षा हम करीला, आप सब आपन एगो आशीर्वाद प्यार रूपी अपन हमारे को चैनल के सब्सक्राइब करी, कमेंट करी कैसन लागल हमार आवाज़, हमार प्रयास की आगे के तैयारी हम जारी रखें। आप लोग बस आशीर्वाद में यही हम चाहते हैं और कुछ ना, बाकी सब माता रानी का आशीर्वाद है। जय माता दी।